नमस्कार दोस्तों, हमारे गोरखपुर एंटरटेनमेंट चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। वीडियो पसंद आए तो लाइक और शेयर। Presented by Gorakhpur Entertainment। कैसे कटल नंदो गावना के रात काका भइल रहे बोल खुरपाती काका भइल रहे बोल खुरपाती कैसे कटल नंदो गावना के राती काका भइल रहे बोल खुरपाती भौजी पियावा मिलल बाया नारी चलावे हाथ गाड़ी भौजी हो भौजी पियावा मिलल बाया नारी चलावे हाथ गाड़ी भौजी हो भौजी पियावा मिलल बाया नारी चलावे हाथ गाड़ी भौजी आज के तालाब काले हो जाई पोखरी कुटेला धान देखी खाली बा उखरी आज के तालाब काले हो जाई पोखरी कुटेला धान देखी खाली बा उखरी जाड़ा में उठे जैसे भाप उठा के दिया छाप रे भौजी बड़ा तो खेला करे होइया रे भौजी बड़ा तो खेला करे होइया रे भौजी। अगर आप चाहते हैं कि गोरखपुर एंटरटेनमेंट की वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और घंटी को दबाएं। कमरिया दाबे भौजी उठेला है अंग अंग लहरिया कमरिया दाबे भौजी कमरिया दाबे भौजी कमरिया दाबे भौजी उठेला है अंग अंग लहरिया कमरिया सती सवा के जाके समझाई पिके रोज रोज रहे पगलाई पियावा सती सवा के जाके समझाई पिके रोज रोज रहे पगलाई